तू ते आपूं गै सब जानना ऐ राजन, फ्ही मेरे कोला पुच्छने दा केह् लाह्? गुरु जी, तुस धर्मशास्त्र दे ज्ञान दी खान ओ। थुआड़े मुंहा सुनियै भलेआं गल्ल समझ आई जंदी ऐ। तेरी जिद्द ऐ तां सुन राजन, सारे प्राणियें उप्पर दया करनी, सारें दी भलाई बाद्धे आस्तै सोचना, प्रजा गी अपनी संतान समझना ते अहंकार गी अपने कोल बी फड़कन निं देना सारें शा बड्डा राजधर्म ऐ। राजन, अज्ज केह् गल्ल ऐ? लगदा ऐ तेरा मन भटका करदा ऐ। इ'यां बझोंदा ऐ एह् गल्ल तेरे मना च उतरै नेईं करदी। केह् आखेआ? नेईं, नेईं, एह् गल्ल निं ऐ। बस, मना च इ'यां गै भन्न-त्रोड़ करा करदा हा। कनेही भन्न-त्रोड़? किश असेंगी बी ते दस्स। बड़े चिरा दी इक लालसा जागी दी ऐ, पर थुआड़े कन्नै गल्ल करने जां तुसेंगी दस्सने दी हिम्मत निं होआ करदी। केह् इच्छा ऐ? कनेही लालसा जागी दी ऐ, जिसी दसदे तूं डरा करना? सोचा करदा हा जे मेरी बरेस बधा करदी ऐ, घड़ी दा पता नेईं। जे थुआड़ी आज्ञा होऐ तां जागतें दा ब्याह् करी ओड़चै। तूं ते मेरे मना दी गल्ल खोही लेई। में बी मौका तुप्पा'रदा हा जे इं'दे पर गल्लबात होऐ, की जे जागत ब्याह्ने जोग होई गे न। थुआड़े पासेआ आज्ञा होई गेई तां हून सरिस्ता करचै। हे राजन, गणेश जी दा नांऽ लेइयै सोधना शुरू करो। में हून गै राजपुरोह्त गी सद्दियै एह् आखना जे कोई शैल जनेहा थाह्र तुप्पन। तूं इ'यां कर जे। महाराज दी जै होऐ। इक महात्मा थुआड़े दर्शनें आस्तै ड्योढी पर खड़ोते दे न। कु'न न ओह्? उ'नें किश अपने बारे च दस्सेआ ऐ? हां महाराज, ओह् आखा करदे न जे ओह् गादी दे पुत्तर विश्वामित्र न। आहा, अज्ज किन्ना भागें आह्ला दिन चढ़ेआ ऐ। जाओ, उ'नेंगी शैल आदर माना कन्नै लेई आओ। ठीक ऐ महाराज। रुकी जा द्वारपाल। राजन, तूं आपूं उ'नेंगी लैन जा। हां गुरु जी, एह् ठीक ऐ।